छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे मोर फिर से एक नया ब्लॉग में। तो कैसे हो सब? बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी ब्लॉगिंग के शूट करत हों, लगभग 3 बज गे और 3 बजे स्टार्ट करत हों संगवारी हो। तो चैनल में नया हो, चैनल ला लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू और बने रहो ब्लॉग वीडियो में। और एकदम असकट लगत संगवारी हो, का बनाओ ऐसे लगत हे। तो हमन ह यहाँ बैठे हन सब्बो झन, तेला दिखात हों आप मन ला का का बातचीत चलत हे हमर मन के बीच, तेला सुनहू आप मन ह। और बने रहो ब्लॉग वीडियो में, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट बिल्कुल ना। वो आना कहाँ जात हस? और चांदनी जात घर, वो सगाई के दिन के ओकर गला बसिया गे हे बिचारी के। एती तानिया, पूर्वी के मम्मी, तानिया के मम्मी बैठे हे और एक झन अउ आने वाले हे हमर बहिनी। तहन वहू ह बैठी संगवारी हो। का करबे, अभी खाली पीली दिन हरे, तो मैं का बनाऊँ ऐसे सोचत रहूँ। त सोचे हूँ चलो इका घर के थोड़ा बहुत एदे बाड़ी बखरी दिखा देत हूँ ऐसे करके। काबर सिंधी भाटा एकदम फरे हे संगवारी हो इनका घर के, हाँ। दौड़त भागत आवत। हंसी लागथे मोला। अउ सिंगी भाटा तुमा उमा मन अब्बड़ फरे हे संगवारी हो इनका घर। चलो आप मन ला दिखा देत हूँ। तो ये देखो तुमा हरे फरे हे वहाँ दे, एकदम फरे हे संगवारी हो। और जाम ला एकदम खाहन हमन ह, पूरा झर गे। और ये तरफ हे सफेद सेमी, ये दे सफेद सेमी लंबरी वाले हरे। का सेमी कथे लिया? बाम्बी सेमी कथे का? का सेमी कथे ला? हाँ, सफेद सेमी हरे संगवारी हो। और नींबू ह झर गे इनका घर के एकदम जल्दी। अउ फूलत हे। सिंगी भाटा फरे हे संगवारी हो, मही वाले हरे का नया आए हा? मही वाले लंबरी भाटा हरे। ये देखो संगवारी हो, मही वाले लंबरी भाटा फरे हे। नींबू, अउ ये का पेड़ हरे तेला आप मन कमेंट में जरूर बताहू। एदे वाले ला का पेड़ कथे, जेम पेड़ वेड़ पत्ता वत्ता कुछ नहीं है। ये देखो संगवारी हो, एकदम डारा डारा हवे। का पेड़ हरे तेला हमू नहीं जानन दादा, अउ नहीं जानन हम तो, आप मन कमेंट करके बताहू मोला, जे मन जानत हो ते मन बिल्कुल। अउ इकर ले वाले डंगनी ल देख सकथो संगवारी। मोला काहत रहिसे, तहू ले लेबे या पायल ऐसे कहिके, त मोर नहीं लगे बहिनी के ओमे या। जे कर लेबे ते जगह ले गे थे, काहत रहिस ओ हा। तुलसी महारानी एक नंबर हे संगवारी हो, इकर यहाँ के देखो ये दे। आदे मोर बहिनी दौड़त भागत ऐसे। जीजा ल देखे बर दौड़त भागत आव। हफ्ता गिरत आए बिचारी ह, देखत हे बस। समय में जा। तो संगवारी हो, अभी शाम के 5, 5:30 बज गे और मैं और लिसा गे रहेन पानी ना लिसा, और हमर यहाँ मोटर नहीं है संगवारी हो, तो मैं दूसरा यहाँ से पानी लात हूँ पिए बर नल के। काबर नल के पानी पी चुके हैं ना, तब बोर के पानी पिए बर अच्छा नहीं लगे। और आज बहुत सारा कपड़ा वगैरह धोए हूँ, तो वहाँ बैठे रहूँ ना, वहाँ से आए हूँ, तो कपड़ा लत्ता सब ला हेर के सो गे रहेन हमन ह। और फेस से पता चलत होही और आवाज़ से भी कि सो के उठे रहेन और पानी वानी गे रहेन, मुँह कान धो के दे रहा रखे हूँ गहूँ ला। देखो संगवारी हो, धो के सुखोए हूँ और आटा नहीं है ऐसे करके। और कल चावल ला भी धोहूँ, काबर एक साथ नहीं धो सकूँ, एकर कारण कि बहुत बेंदरा आथे हमार गाँव, बहुत ज़्यादा बेंदरा। तो चावल गहूँ मन ला सुखोबे ना तो एकदम खा देथे और दिन भर रखे ल लगथे। तो मैं घरेच में रहथूँ दिन भर, तो कल धोहूँ चावल ला और आज गहूँ धोहूँ। और ये तरफ चिरपोटी टमाटर कल बहुत सारा पके रहिस हवय, तेला तोड़े रहिस हे पति देव ह और अपन भाभी ला दे रहिस हे तोड़ के। और ये साल कैसे रहेर मन एको कन अच्छा नहीं फरिस हवय। और अभी हो गए एकदम ठंडा बढ़ गए हे संगवारी हो, अचानक से 2 दिन हो गए एकदम ज़्यादा ठंडा बढ़ गए हवय। और तो चलो मैं आगी वगैरह जलाहूँ अभी। आज बिस्तर मन ला पूरा साफ करे हूँ, बहुत दिन हो गए धोवाए नहीं रहिस हवय तो, और साफ करे हूँ। कल ब्लैंकेट मन ला भी धोहूँ, चावल भी धोहूँ और सुबह से धो देबे तो ज़्यादा अच्छा रथे संगवारी हो, नहीं तो एकदम से धूप ह जल्दी से निकल जाथे छोटे बेरा हरे तो। तो चलो बने रहो ब्लॉग वीडियो में, आप मन ह जल्दी जल्दी चैनल में बने रहो संगवारी हो, जल्दी से देखे करो चैनल ला, व्यू नहीं आत हे एको कना। मोर ब्लॉग वीडियो ला देख ले करो भाई आप मन भी, हाँ। और लिसु एती का करत हस? लिसु सो के उठे, चाय वाय पीबो ना लिसु अभी? गहूँ माड़े छे दे, भीतराए नहीं हो, हिल सकेल के मैं हा हे चल दे रहूँ पानी बर। अब्बड़ असकट लगथे संगवारी हो, इतना बता नहीं सकूँ। दिन भर घर में सुतई काम, सुवई और बैठई काम चलत हे और टीवी देखई हमर मन के। मोर तो कुछ काम नहीं है, सोचथों का काम करूँ ऐसे करके। हाँ, चाय बनाहूँ, हाँ, चाय। तो संगवारी हो, मोर लिसु ह रील नहीं बनात हे, देखो कहाँ से रुसा गे वहाँ दे। मोर ला रील नहीं बनात हस मम्मी कहिके रुसा गे हे संगवारी हो। देखो ना, एकदम से मैं परेशान हो गए हूँ। अउ हनी के ला, मोर ला रील तो बनात हों तो काबर रोत हस ओ? एती जलाहूँ कि लकड़ी छेना लेके रखे हों, ये बिन जबरन के रोवत दादा। एती आगी जलात हों संगवारी हो मैं हा। हाँ, चाय बनाहूँ, आ, चाय बनाहूँ, आ। चाय और टोस्ट का नाश्ता अभी हो गया है शाम का ना लिसु? हाँ। शाम हो गए संगवारी हो, तो हमर यहाँ चाय और टोस्ट चलत हे लइका मन के। और एती बनात हों मैं ह दाल, सॉरी, आलू, छोटे छोटे आलू उबाल के अंडा टाइप से बनाहूँ संगवारी हो। आगी करा बरत हे, अब अभिच्चे उबाले, अभिच्चे रखे हों कढ़ाई में। आराम से खाओ। मैं कौन बता? हनी। अभी एकदम आलू बनात हे। का आलू बनात हस ओ? आलू साग हरे। दम आलू? हाँ, लिसा मोला कहिस का, मम्मी तोला दम आलू बनाना हे, चल एकर बैठ, मैं तोला बताहूँ कैसे बनाथे कहा। दम लगा के खाबे भी हो। तो नहीं खाई। कैसे खाथे? दम, बाप रे। हैं? आ कहत दई, कैसे हो गए नहीं जानन दादा, हम तो का गरम गरम खाहन भात मन ला, तिहां ला दम अजीब से। हंसी लगथे बाद में। सगाई के, सगाई के बरा सोहारी नहीं, 25 खाहन जी, उनका घर का हंस के थकते हैं। खुदे नहीं खाहन। दम आलू चूरा संगवारी हो। काली अउ पता नहीं का होही ते। अउ ए हरे मोर दवाई। लिसुक दवाई। अउ लिसुक दवाई, चिपकू दवाई। नो? चलो संगवारी हो। अगर दिन बाद हमन हा, मतलब, ब्लॉग वीडियो शूट करत हन संगवारी हो घर में ना जी। बहुत दिन बाद। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। बने से कह देखा ना जी, ब्लॉग में देखे करो संगवारी हो, ऐसे करके। और मोर लाइव में भी कोई नहीं जुड़त हे। जुड़े करो संगवारी हो एकर लाइव में, वीडियो में। सही में कोई नहीं जुड़ा संगवारी हो, मया दुलार देव, चैनल ला बिल्कुल सपोर्ट करो। बहुत दिन बाद में आज लाइव चैनल जुड़े रहो, 10 मिनट जुड़े हो, लगभग 10 मिनट। तहन कोई नहीं जुड़िस, तहन हट गयो मैं हा। एकदम असकट लगत रहिस, फिर हट गयो तहन। तो संगवारी हो, मोर आलू सब्जी बनत हे अभी, और अभी पानी डाले हूँ सब्जी में। दिख रहा है, ये देखो संगवारी हो, आलू सब्जी बनत हे। आगी इतना बरत हे ना, रोगहा आगी है। और अतना समय में यही वाले कढ़ाई में सब्जी बनात हूँ, छोटे वाले में, काबर रात के सब्जी एक टाइम खाना रहिथे ता, और सुबह बड़े वाले में बनात हूँ संगवारी हो। और चूल्हा में खाना बनाना कौन कौन ला अच्छा लगथे, कमेंट में जरूर बताहू। और चूल्हा के खाना कौन कौन ला पसंद है, तहू ल बताहू। और अभी कतना बजत हे? 7:30 होत हे संगवारी हो, अभी मोर खाना पीना बने नहीं है। खाना बन गए, सब्जी भी डबकत हे, फिर हमन लगभग 8 बजे खाना खाबो, तो मान धो के सोबे तो ज़्यादा अच्छा लगथे। अइसन में तहन सुबह उठ चोरो बोरो रहिथे, तेकर से अच्छा बर्तन वगैरह साफ करके सोथों संगवारी हो, ज़्यादा अच्छा लगथे। उठ और दुआर अंगना बाहर और आगी जला, तो ऐसे करथों मैं। कौन कौन ऐसने करथे, कमेंट में बताहू बिल्कुल से। तो चलो बने रहो ब्लॉग वीडियो में।